रायपुर के साइंस कॉलेज मैदान म होही किसान महासम्मेलन। केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह मुख्य अतिथि के रूप म उपस्थित रही। कल राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान में राष्ट्रीय किसान महासम्मेलन के आयोजन करे जाही। भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा के राष्ट्रीय प्रकोष्ठ डहार ले आयोजित ए कार्यक्रम म देश के रक्षा मंत्री राजनाथ सिंह मुख्य वक्ता के रूप में शामिल होही। उहें, किसान मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष भी मौजूद रही। एमा देश प्रदेश के अनेक किसान नेता अउ किसान मन भाग लेबर आज से ही रायपुर पहुंचे लगे हें। एकर तैयारी के जायजा लेबर आज प्रदेश के वन मंत्री केदार कश्यप, किसान मोर्चा के प्रदेश अध्यक्ष तोखन साहू समेत भाजपा के प्रदेश पदाधिकारी मन साइंस कॉलेज परिसर में जाके तैयारी के जायजा लीन। अधिकारी अउ भाजपा नेता मन तैयारी के चर्चा करिन अउ कल के सम्मेलन के विषय के ऊपर भी आपस में विचार विमर्श करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।